लगा हो तो वीडियो को लाइक करिएगा और चैनल को सब्सक्राइब करिएगा। तो इंशाअल्लाह फिर मुलाकात होगी, दुआ में याद रखिएगा। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि। अल्हम्दुलिल्लाह वस्सलातु वस्सलाम अला रसूलिल्लाह। ग्रुप ऑफ मसालनि काल ग्रुप में सवाल आयो आहे। तरावीह जूं 4 रकातूं पढ़ी थोरी वार जेको आराम कयूं था, इन जे दरमियान ज़िक्र अज़कार जो कोरो हुक्म आहे? जी सवाल फरमायो, ख़ुश आमदीद। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मौलाना। वालेकुम सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। बरोबर मौलाना, तरावीह नमाज़ पाण पढ़ूं था। जी। त हिन में 4 रकातूं पढ़ी ने पुठियां पाण ॾेखारे वियूं, त हिन में इज्तिमाई ज़िक्र आहे की या न? इज्तिमाई ज़िक्र यानी इमाम। इज्तिमाई ज़िक्र तरावीह नमाज़ हिकिड़ी नफ़ली नमाज़ आहे। तरावीह नमाज़ आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बाजमाअत 3 रकात 3 राती अदा फरमायूं। तरावीह नमाज़ बाजमाअत तमाम एहतमाम से क़याम सैयदना उमर फ़ारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु जे ख़िलाफ़त थी शुरू आहे। तरावीह नमाज़ जो नालो क़यामुल लैल, तहज्जुद अने क़याम रमज़ान आहे। फ़ाइदो ज़बरदस्त आहे। जेको शख़्स तरावीह नमाज़ पढ़े थो, उनजा अॻिला पुठला गुनाह माफ़ थी वेंदा। तरावीह जूं तादाद केतिरियूं रकातूं आहिनि, तंहिंजे बारे में सही बुखारी जी रिवायत, मां आयशा रज़ी अल्लाह ताला अन्हा रावी हदीस, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रमज़ान अने रमज़ान सवा ॿिए महीने में पिणु 8 रकातूं तरावीह अने 3 वितर 11 रकातनि खां वधारे पढ़िया न आहिनि। सुन्नत 11 रकातूं 3 वितर समेत आहिनि। बाक़ी जंहिंखे वधारे पढ़णो आहे, नफ़ली नमाज़ पढ़ी सघे थो, केरु कंहिंखे रोके न। 2 रकातूं पढ़ी वरी उथींदासूं जल्दी, अने फिरी जॾहिं 2 रकातूं कंप्लीट कुल 4 रकातूं थींदियूं, तॾहिं तरवीह आराम, थोरी वार आराम इमाम कंदो अने जमात खे आराम से कराईंदो। हिकिड़ो फ़ासिलो पए जे 4 रकातूं थी वियूं अने कंटिन्यू थकावट न थिए। इन्ही ॿी 4 रकातनि जे दरमियान 2 हिकिड़े फेरा पढ़ियासीं, 2 ॿिए फेरा, 2 2 रकातूं 4 फेरा, अने 2 2 रकातूं 2 फेरा पढ़ी 4 रकातूं अदा थियूं, त पुठियां जेको थोरी वार वियूं था, इन विहण जे दरमियान तरवीह आराम, तंहिं दरमियान कोई ज़िक्र मसनून न आहे। अने जेकॾहिं कोई मसनून ज़िक्र करे थो, त ई ज़िक्र बिदात मां शुमार थींदो। कारण की नमाज़ इबादत आहे अने प्यारे नबीअ जे तरीक़े जे मुताबिक़ अदा थई खपे। बहरहाल ज़िक्र जी वॾी फ़ज़ीलत आहे, पाण न को ई टाइम आहे, न को ई ज़िक्र जो ठिकाणो आहे। बहरहाल तरावीह नमाज़ आराम थी अदा कई खपे, रुकू सजदा सही अदा कया खपे। अने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी त इबादत जेको हुई ज़बरदस्त हुई। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 3 राती जेको नमाज़ तरावीह अदा कयूं, 3 रात तमाम रात जे आख़िरी हिसे में अने लेट अदा कयो हुयूं। पाण वटि जल्दी जल्दी फड़ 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 अर्धे कलाक में 20 मिंट में पाण नमाज़ पढ़ी लाहियूं था। आराम से रुकू सजदो कयो खपे, अने सफ़ा एतिरी लंबी न कई खपे जे अधो अधु जमात ॿी मस्जिद में भॼी वञे, अमुक बीमार सीमार पोइ साह सां दम थी सघे, अमुक मूं जहिड़ा जंहिंखे गैस वायु जिजो चढ़े थो, से न का मसो जोरे बग़ैर मसो जे पढ़े, अथवा पोइ ॾंदे ते मसो जली, अहिड़ो पिणु न कयो खपे। जमात जे लिहाज़ सां आराम सां पढ़ाई खपे। 8 रकातूं तरावीह, 3 वितर, अने 4 रकातूं पढ़ी विच में ज़िक्र अज़कार आहे न। वाख़िर दवाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।